छत्तीसगढ़ के गरीब मजदूर मन बन गे बंधक। ईंटा भट्ठी म फंसे हे 50 ले जादा मजदूर। शौच के बेरा टार्च के उजाला म निगरानी, जान ले मारे के धमकी। आज मैं आप मन ल बतात हंव हमर छत्तीसगढ़ के काम करइया गरीब मजदूर संग घटे एक अइसन घटना के बारे म, जेन ला सुने के बाद हर एक छत्तीसगढ़िया व्यक्ति के दिल दहल जाही। बात अइसे हे कि बिलासपुर जिला के कोटा, तखतपुर अउ पचपेड़ी इलाका ले कुल 54 मजदूर मन ल जादा पइसा के लालच दे गुजरात लेगे गइस। गुजरात राज्य के खेड़ा जिला म एमके ब्रिक्स फैक्ट्री के संचालक शाहरुख भाई द्वारा जादा मजदूरी के लालच दे सब्बो मजदूर ल ईंटा बनाए के काम म रखे गइस। छत्तीसगढ़िया मजदूर मन अपन काम ल तो ईमानदारी ले करे लागिस, लेकिन कई दिन बीते के बाद जब इमन घर वापसी अउ मेहनत के कमाई मांगिस, त शाहरुख भाई नाम के मालिक के व्यवहार ह शाहरुख भाई ले शाहरुख कसाई जइसे होगे। मालिक ह पइसा दे ले साफ मना कर सब्बो मजदूर ल फैक्ट्री के अंदर म कैद कर दिस। ईंटा भट्ठी के अंदर धंधाए मजदूर मन के जिंदगी ह कोनो जेल ले कम नइ रहिस। मजदूर मन के कहिना हे कि उमला बिना दरवाजा वाले कच्चा झोपड़ी म रखे जात रहिस, ताकि उखर ऊपर हर वक्त नजर रखे सकय। हालात अतका बदहाल रहिस कि मजदूर मन ल राशन लाए बर बाजार जाए के घलो छूट नइ रहिस। अउ तो अउ, रात के बेरा अगर कोनो मजदूर शौच बर निकल जातिस, त टार्च के रोशनी म उखर निगरानी होत रहिस। अगर कोनो मजदूर हिम्मत करके विरोध करे के भी प्रयास करतिस, त भट्ठी मालिक ह धमकी देत अउ जान ले मारे के बात कहि उमला डरा देत रहिस। मजदूर मन के दुख ला एक घा आपो मन उखरे वाणी ले सुन लव, अउ सुने के बाद कमेंट म जरूर बताहू कि मालिक शाहरुख कसाई ह का सजा भोगे के लायक हे। सेठ ह उहाँ के मारा पीटा करत रहिस हे, चौकीदार लगा रहिस हे, महिला पुरुष सब बाहिर डहर सेप्टिक उपटिक जावय तेल देखा ताका करय, रात के घर झुग्गी उग्गी में घुसर घुसर के। गुजरात गए थे, ईटा भट्ठा गए थे, तो वहाँ जाने के बाद में अच्छी से थोड़ा समय गुजरा, एक डेढ़ महीने अच्छी सी गुजरा। उसके बाद में सब लोगों को तकलीफ़ देने लगा। तकलीफ़ देने लगा तो पाटला लोग, अब तबीयत ख़राब था तो मांगता था पैसे, "काहे को तबीयत ख़राब है तुम लोगों का, पैसा नहीं मिलेगा क्या, उखाड़ लोगे?" ऐसा बोल देता था। तो इसके नाम से हम लोग सोचें क्या किया जाए, तकलीफ़ दिन ब दिन बढ़ता जा रहा है। हमको वहाँ पे ठंड में अपना छोटा छोटा बच्चे को लेकर गए थे, तो रुला कर हमने काम किए हैं। तो हमारा कानून से निवेदन है, कानून हमको पैसा दिलाए, यही हम उससे विनती करते हैं। कई दिन कैदी असन जीवन बिताए के बाद दू मजदूर राहुल बंजारे अउ शत्रुघ्न रात्रे ह कुछु करके मालिक के नजर ले बच के भाग निकलिस। दूनों झन सीधा बिलासपुर पहुंचिस अउ कलेक्ट्रेट म आयोजित जनदर्शन म अपन शिकायत दर्ज करवाइस। कलेक्टर ला बताइस कि उखर संग के बाकी मजदूर ह अभी भी उहां बंधक हे अउ उखर जान ह खतरा म हे। शिकायत मिलत देरी प्रशासन द्वारा तुरंत ए मामला के जिम्मेदारी श्रम विभाग ला दे गइस। श्रम विभाग अउ बिलासपुर कलेक्टर के निर्देश म गुजरात के खेड़ा के एसपी ला पत्र लिख ईंटा भट्ठी के अंदर रेस्क्यू के मांग करे गइस। गुजरात के स्थानीय पुलिस ह सूचना मिलत देरी ईंटा भट्ठी म छापा मार सब्बो 52 मजदूर ला मालिक के चंगुल ले सुरक्षित बाहर निकाल लीस। रेस्क्यू के बाद सब्बो मजदूर ला बिलासपुर वापस भेजे गे हे। सहायक श्रम आयुक्त ह बताए हे कि मजदूर के सुरक्षित वापसी हमर बर प्राथमिकता रहिस, जेला गुजरात प्रशासन के सहयोग ले पूरा कर लिए गे हे। अब विभाग ह मजदूर के बचे पइसा के हिसाब करवात हे, ताकि इखर मेहनत के पूरा पइसा इमला मिल सके। उहें, गुजरात प्रशासन अब भट्ठी के मालिक के ऊपर कानूनी कार्यवाही करे के तैयारी म हे। ए पूरा घटना के बारे म आप मन के का कहिना हे, कमेंट म जरूर बताहू। अउ अगर हमर वीडियो अच्छा लगत होही, त ए वीडियो ला लाइक अउ चैनल ला सब्सक्राइब या फॉलो जरूर कर देहा मोर भैया दीदी होवा, जेखर ले छत्तीसगढ़ म होवइया हर एक घटना के सटीक अउ सही जानकारी तुंहर ए छोटे भाई ह तुमला दे सकय। बहुत जल्द फेर मिलबो एक नवा वीडियो के संग, तब तक बर जय जोहार, जय छत्तीसगढ़।